चघ जा। जहां लड़की के नाम सुनिस ना, त नटियाना चालू हो गे। अब मान लो जाए, वहां मेरा डौकीदार रहता है, कहते हो, कैसे पैंट ला उतार देते, मेरा पेन ला रे। ये ले। तेरे को उसका एड्रेस बताना पड़ेगा। उसका क्वार्टर नंबर है 00000। 00000। वार्ड क्रमांक, मोहल्ला का नाम है लोफर पान ठेला 420। ठीक, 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 ठीक। अब कामे जाबे? वाह, ट्रेन में जाहूं। त इधर तो ट्रेन नहीं खुसरते रे। अरे। तू एक काम करना। हाँ। राजनांदगांव देखा है? देखे हंव ना। हाँ, तू चल जाना राजनांदगांव। अच्छा, अच्छा। लेकिन राजनांदगांव में मत बैठना। अरे यार, त कहाँ बैठूं? ट्रेन में बैठना। कहीं वहां भी ट्रेन मिस हो गया, हाँ, हाँ। तो डायरेक्ट निकल जाना ना कुलूल भट्टी। हाँ, अच्छा। कहीं वहां भी ट्रेन मिस हो गया, हाँ। तू सोंगसा तरफ से खुसर जाना दारू भट्टी। शॉर्टकट रास्ता गया है। ऐसे, ठीक, मैं निकलथंव फिर। तुम जाओ। चलो संगवारी, ए लड़का ला तो भेजे बर भेज देंव रायपुर, लेकिन ज्योति तक पैसा पहुंचा के आथे या गद्दारी करथे, जरूर लड़का के पीछे में लगना चाहिए। ले देखत हस, मोर बाबूजी ह पैसा भेजहूं किहिस, फिर एको झन नौकर मन नी दिखत हे। अउ मुंशी घलोक फोन लगा रहिस हे आथों कहिके, मुंशी घलोक नी दिखत हे। कहाँ चल दिस हे मुंशी हा? अब मैं कइसे करों, कहाँ जाओं? हाँ, ई काम करथों, ई बस स्टैंड में मुंशी के इंतजार कर लेथों। अरे मैंने तो बहुत सी लड़की देखा है, लेकिन आज मेरे को ऐसा लड़की मिला जो मेरे को चकमा दे करके भाग गई। लेकिन लड़की नहीं भागेगी तो कहाँ भागेगी? अरे मेरे चंगुल में जरूर आएगी। अगर लड़की नहीं मिल जाए तो मालो माल बन जाएंगे। लेकिन नहीं, वो लड़की नहीं, कहीं पे छुपा होगा, उस लड़की का पीछा कभी। ओ, अरे मैंने किस में टकरा गई रे? अच्छा, तो ये रहा लड़की। अरे मैंने तो सोचा था कि लड़की भाग गई करके, लेकिन लड़की ने तो मेरे सामने खड़ी है। लेकिन देखने से वो लड़की नहीं, ये कहीं दूसरी लड़की है। अरे कोई बात नहीं, त्राजिदी का शिकार हो जाए। अरे वो छमिया। जबान संभाल के बात कर, कुत्ते कमीने। ए लड़की, अरे जानता है कि नहीं मैं कौन हूँ? अरे जा, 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 तोर से 50 देखे समझे। अरे 50 देखे हैं लड़की, लेकिन मेरे जैसा नहीं। अच्छा, शकल देखे सनम पागल। ओ छमिया, अरे देखते हैं कि नहीं मेरे हाथ में क्या चीज है? हाँ। ये तो भोथरा गया है वो। अरे जा, जा रे बेवकूफ। अरे वो लड़की, हाँ। अगर तूने मेरा कहना नहीं मानोगे तो दुनिया में मुंह दिखाने की काबिल नहीं रखोगे। सही मार दिही का मोला। ये भोथरा वाला में पेल दिही का वो? का बात हे? अरे वो लड़की, हाँ? अरे तूने मेरे सामने में नाच गान करके दिखाओ, ताकि तुम्हारा नाच गान देख करके मैं दिल तसल्लित हो जाए। अच्छा, मैं हा गाना गा के नाचों ते मोला पाछू छोड़ देबे? अरे वो तो बाद की बात है, लेकिन नाचो तो सही। अच्छा, ले त सुन। तू मेरी तोता, मैं तेरी मैना। अरे लड़की ने तो गाना गा करके मुझे दीवाना बना डाला रे। अरे पैर को देखो तो माधुरी लगते हैं, और कमर को देखो तो माधुरी दीक्षित लगते हैं, पूरे शकल को देखो भगवान की कसम श्रीदेवी लगती है। और इनको देखो तो पूरा कोयली पादा लगता है। अरे वो छमिया, अरे तूने चलो मेरे साथ में, अच्छा। अगर मेरा पटरानी बन जाओगे, आराम से जिंदगी गुजारोगे। अच्छा, मैं तोर बात माने हूँ ना, ते अपन रास्ता, मैं अपन रास्ता चली, समझे? ओ, तो तूने मेरा कहना नहीं मानोगे? नहीं रे भाई। अरे तेरे को बचाने के लिए कौन आएगा रे लड़की? अरे मैं देखता हूँ, चल मेरे साथ में। कथे कालिया, अब मैं देखबेच नइ करत हों का? कते जान के टूरी के हाथ ला जमा के रखे हे तेला। अच्छा, त तू हरे? वो, ये तू-तू है, अउ ये मियाँव-मियाँव, अउ मैं का? हुए, हुए, हुए। क्यों रे, लड़की को अकेली देखकर छेड़े हो? अच्छा, तो इसका मतलब ये लड़की तुम्हारा बहन लगता है क्या? अरे बहन होगा तुम्हारा। अरे रहे बाबा तुम्हारा। अरे जानता कि नहीं मैं कौन हूँ? कौन है रे तू? तो तूने मेरा नाम जानना चाहते हो? अरे बता तो सही। अरे क्या तूने मेरा नाम जान करके पत्थर में नाम लिख करके पूजा करोगे रे? पत्थर में नाम लिखकर पूजा? अरे उसी पत्थर से तुम्हारा सर पूजा लूंगा। अरे मुझे मारने के लिए दुनिया में कोई माई का लाल पैदा नहीं हुआ है। अरे तू कहाँ से टपका मुझे मारने के लिए रे? बेटा, ये छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़। अरे मारहूँ एक मुटका, होबे तीन कुटका नालायक। अच्छा, तो ये छत्तीसगढ़ है। अरे छत्तीसगढ़ में वो छत्तीसगढ़ के बहुरूपिये, ऐसा सबक सिखा कर जाऊंगा बेटा कि बाद बचेंगे थोड़े। अरे इतना घमंड मत कर, अरे इतना घमंड मत कर, एक पल में तोर घमंड तोड़ दूहूँ। ये मत समझ रे नालायक कि मैं तोला छोड़ दूहूँ। अरे तेरे चरित्र का पाए ना कोई पार, अरे तेरे चरित्र का पाए ना कोई पार, अरे तू क्या चीज है मुच्छड़ मझार। लगथे बेटा, लगथे कि तोर मौत मोर हाथ से लिखे हे। अरे इतना आसान नहीं रे। अरे रखते हो तो बात करते हैं, जब चलते हो तो आवाज करते हैं। अरे कसम भवानी माँ की, तुम जैसे कई आया और कई चला गया हरामखोर। साला बहरुपिया। अरे बहुत बड़ा बड़ा बात कर रहा था। अरे विष्णु का मंत्र नहीं जानता है, चला सर पे हाथ धरने के लिए। अरे मरेगा तो क्या करेगा साला हरामजादा, मर गया साला हरामखोर। हाँ, तोरो कहना सही बात हे। अरे भाई, सकना सुकाना काबर काकरो सन लगना जी। अपना सेखी मरत हे गधा हा। ए मुच्छड़, तेरा नाम पथरा म लिखूंगा। ये पथरा त पथरा, नानचुन कोइला तक नहीं मिलिस। अउ तने दी पूरी मैच का कच के ले। अपना फेयर लवली लगा के आहे का? लगा अब झंडू बाम ला। हे भगवान, ये लड़का मर गे तइसे लगथे, अब मैं कइसे करों, मोर जान ला कोन बचाही गुंडा सी? आज तो तोला सगो धर के उरंजही वो। अरे वो छोरा को तो यमराज के पास में भेजवा दिया, लेकिन वो छोरी को तो छोड़ेंगे नहीं, अपने साथ ही लेकर के जाएंगे। अरे ओ छमिया, हाँ। अरे तुम्हारे बचाने वाले चले गए यमराज के पास में। अच्छा। और तूने चलो मेरे साथ में। मैं तो साथ में, समझे? नहीं जाओगी? नहीं। मेरा कहना नहीं माने? नहीं। अरे चलो रे लड़की। क्यों रे हरामखोर मुच्छड़? अरे तू क्या सोच रहा था कि मैं मर गया? अरे नालायक, आज तक की दुनिया में मुझे मारने वाला कोई पैदा नहीं हुआ है। अरे तुझे बहुत घमंड था अपने बल पर। अरे ते दूध मांगबे त खीर दूहूँ, अरे ते दूध मांगबे त खीर दूहूँ। भगवान कसम, ये छत्तीसगढ़ में अब दोबारा दिखबे नालायक, ठाड़े ठाड़ चीर दूहूँ हराम। हाँ। वाकई में दोस्त, अरे मैंने तो भूल ही गया था। अरे मैंने तो सोच रहा था कि छत्तीसगढ़ के लोग कायर होते हैं, डरपोक होते करके, लेकिन नहीं, अरे छत्तीसगढ़ के नौजवानों में भी ताकत है। इस छत्तीसगढ़ में मेरा जान बच गया, अभी छत्तीसगढ़ में दोबारा आने का नाम लूंगा। यहाँ से 9 2 11, जय राम जी की। अउ मुछड़वा, हमर एरिया आय ल बाड़ू, अउ हमसे दादागिरी दिखाय ल बाड़ू। रउआ टेटका के बल में भुकरत तानी, ये मेचका धरे के हिम्मत नहीं बा। बहुत बड़ा बड़ा बात करय ल बाड़ू। अब तुम्हर का होय ल बाड़ू? अब तो तुम्हर सीधा चीची टाइट करय ल बाड़ू। का हो मुछड़वा, पूरा नौ बार डालल बा, सीधा डंडे पे डालल बा। आजा बेटा होशियार चंद, मैं भी देखता हूँ। अब मुच्छड़, तुंहर डाहन के टूरी डाहन के सब उरका डरे हो। बने करे हो। अउ लेगबे, हमर घर डोकी दाई खाली हे, मतलब ओकर रेट नहीं हे का? आज तो तेरे को जिंदा भूंजता हूँ बेटा। मेरा लाइटर रे, कहाँ गंवा गया मेरा लाइटर रे? है, है, है। अरे यार, इसका भी गैस साझा रखना था। तुंहर गांव गैस डालथे का जी? हे, फोकट में थोड़ा डालही, बड़ा हाव करत हो। अगर मैं गैस डलवात हों, त 5 रुपया लिही। उही 5 रुपया बांचही ते मोर डौकी लेके काम दिही। कैसे करों? कहाँ डलवाओं? तेकर सब दुकान वाले मन घला सूत गे हे। अरे मैं गैस डलवाना भी जरूरी हे, 5 रुपया बचाना भी जरूरी हे, अउ एला भूंजना भी जरूरी हे। कैसे करों? कहाँ डलवाओं? अरे, काबर 5 रुपया, 10 रुपया खैता करों दादा? तेकर ले मैं गैस मिही डाल देथों नहीं। ए दाई वो, तेकर ले मैं गैस डले के मारे दंदर गे हों दादा। एसो बर हो गे, डेली गैस डले चलत हे। ऊपर से मोर शरीर के घला कोई ठिकाना नहीं हे। अगर जेन जेला डलवाना है ना, मेरे पास लाना, मैं फ्री में डाल देता हूँ, पैसा कौड़ी नहीं लेहूँ काकरो से। चल बेटा, हो जाए थोड़ा बहुत। हे भगवान, अगर लड़का मोर जान नी बचातिस, ते कुछ नी करतिस आज। ऐसे दिखे में तो लड़का स्मार्ट लगत ही, फिर कैसे बात करे करसी, कैसे बात करूं? हाँ, एक बात ही, अगर लड़का मोर जिंदगी में आ जही ना, मोर जिंदगी में उजाला हो जाही। मोला ये समझ में नहीं आए कि कहूँ मैं टूरी के जिंदगी में वो टूरा जाही तहन उजाला हो जाही। मैं भी का सोचेंव कि मेरा भी जिंदगी पूरा किरकिट ले अंधियार है, क्यों ना शादी कर लूं। शादी करेंव, बई लाएंव, अब बई लाए के बाद में मोर बई पांच झन गुड्डू घल दे डरिस, तो फिर उजाला करबेच नहीं करे, उजाला करबेच नहीं करे। ये छुईखदान के इलेक्ट्रॉनिक दुकान में लाएंव, इनको देखना मिस्त्री, वो बोला, "अरे क्या हुआ यार तुम्हारा स्त्री?" मैं बोला, "पता नहीं यार, उजाला नहीं कर रहा है।" "हुआ, तेरा भाई तो एक नंबर उजाला करेगा यार।" मैं बोला, "जब भाई उजाला करेगा तो मैं पूरा ट्रांसफार्मर को गिरा दूंगा, लेकिन एक प्रॉब्लम है।" मैं बोला, "कौन सा प्रॉब्लम?" अरे यार, तेरा बाइक का तो बैटरी पानी उरक गया। तरुआ धरे दादा, अउ टेंशन टेंशन में गेंव भट्ठी। वो भट्ठी से निकाले लाल वाला पौवा, वो पौवा ढरकाएंव अउ खाली पौवा धर के आएंव घर। त वही खाली पौवा बनाहूं भपका। जब वही भपका ल बारथों ना, तब करथे उजाला। लेकिन एमन बिना भपका के कैसे करेगा उजाला? अगला समाचार शमशान घाट में सुनना। ई, सुनत हस? ओ, मोला के का? हाँ। का बात हे? ते कहाँ जात हस? अरे, मैं कहाँचो आंव, कहाँचो जांव, तोला मोर से का मतलब हे? नहीं, ते मोर जान बचास ना, तेकर सेती मैं पूछत हूँ। अच्छा, हाँ, वो तो मोर फर्ज रहिसे। नहीं, मोरे कर्जा रहिसे। बता दे ना, कहाँ जात हस? अरे भाई, मैं रायपुर जात हूँ, रायपुर। रायपुर जात हस? हाँ। तोर का नाम हे? अब रायपुर जात हूँ कहिके बता देंव ना, त नाम ला जान के का करबे ते, हाँ? नहीं, रास्ता में कुछ काम पड़ सकथे ना। अइसे? हाँ। त सुन, मोर नाम दीपक हे। दीपक हे? हाँ। सुन त दीपक, ते रायपुर में का काम से जात हस? कइसे? तोर का विचार हे? नहीं, महूँ रायपुर में रहिथों ना। अच्छा, अने तहूँ रायपुर में रथस? हाँ। मैं ह रायपुर में हमर ठाकुर बलवंत सिंह के बेटी ज्योति के पास पैसा पहुंचाए बर जात हों। का? ठाकुर की लड़की ज्योति के पैसा पहुंचाए जात हस? हाँ। ज्योति तो मर दीपक। शुरू हो गे मया के कहानी, मुंशी तोरे नाक ले गिरे पानी। अच्छा। ये देखिए संगवारी, जहाँ ये लड़की पैसा के नाम ल सुनिस, त ज्योति तो मैं हरों ना। अरे तभी तो मैं सोचत रहेंव कि ये लड़की बार बार मोर पीछा काबर करथे, काबर? आजकल शहर में लड़की अच्छा अच्छा लड़का देखथे, अरे रुपया पैसा वाला देखथे, तहन अपन माया जाल में फंसाए के कोशिश करथे। अउ जहाँ ओकर माया जाल में फंस गे ना, ओकर से पैसा कौड़ी लेके 9 दो 11 हो जाथे। अच्छा ढंग के धंधा अपना के रखेस, आज तक के के झन लूटे होबे ते, हाँ? नहीं दीपक, ऐसी मत बोल दीपक, मोला पैसा के लालच नहीं दीपक, ज्योति मैं दीपक। चल हट। मैं कइसे मान लूं कि ज्योति ते हरस? नहीं दीपक, मान जो दीपक, ज्योति मैं दीपक। अच्छा, तो ज्योति ते हरस? हाँ दीपक। एक बात बता, हाँ। अगर ते मोर बात के सही सही जवाब दे देबे ना, हाँ। तो मैं मान जाहूं कि ज्योति ते हरस। हमर ठाकुर के घर में के सदस्य हे, बता दे, मैं मान जाहूं। अच्छा, मोर परिवार ला पूछत हस? मोर परिवार में मोर बाबूजी, मोर माँ ही, मैं हों, एक मुंशी ही, एक गरीब दास दीपक। गरीब दास? अरे, ये लड़की तो सही मोर बाबूजी के नाम ला जानथे। एकर मतलब ज्योति इही हरे। ज्योति, हाँ? ये ले तोर बाबूजी हर तोर बर पैसा भेजवाय हे। मोर बाबूजी ह पैसा भेजवाय हे? हाँ। सुन त दीपक, आज ते मोर जान बचाय हस, अगर ते मोर जान नहीं बचातिस, ते कुछ नहीं कर दीपक आज। ज्योति, हाँ? अरे ये तो मोर इंसान होने के नाते मोर फर्ज बनत रहिसे। ऐसे का? हाँ। सुन त दीपक, ए पैसा ला मोर तरफ से तोहफा के रूप में रख दीपक। अरे ज्योति, ये पैसा ल तोर बाबूजी तोर बर भेजवाय हे। अरे पैसा ल ते मोला देथस? हाँ दीपक। अरे पैसा ल मैं रख के का करहूं? अरे ये पैसा ल मैं नहीं रख सकों, ये पैसा ल तिही रख। नहीं दीपक, ते मोर जान बचाय हस दीपक, ए पैसा तो रखे ले पड़ दीपक। अरे भाई, नी जमे ते मोला देव। बहुत समय हो गे, ते धर, ते धर, ते धर, त का रात भर से धरातेच रहू? नहीं, नहीं ज्योति, अरे मैं गरीब आदमी हरों, अरे दिन भर रोजी मजूरी करथों, तब कहीं जाके 100 रुपया कि 50 रुपया ल कमाथों, अउ अतका अतका पैसा ल ते मोला देथस। अगर तोर बाबूजी ला पता लग गे कि ये पैसा मोर पास में हे, अरे वो तो मोला कहीं के नहीं छोड़ही। एकर से अच्छा ये पैसा ल मैं रख सकों, ये पैसा ल तिही रख। नहीं दीपक, मोर बाबूजी ल पता नहीं चल दीपक, ये पैसा तो रखे ले पड़ दीपक। ओहो, अरे बहुत जिद करथस तो ठीक है भाई, ये पैसा ल मैं रख लेथों। ललचाहा नहीं तो, लालच हे तो लगेच हे का? सुन त दीपक। हाँ। एक बात बोलों, नाराज तो नहीं मानस? नाराज? हाँ। अरे भाई, मैं तुम्हर घर के नौकर हरों। हाँ। एक बात का हजार बात बोल, काबर नाराज हों मैं? हाँ। ऐसी का? हाँ। सुन त दीपक, जब मैं तोला पहली बार देखेंव दीपक, तब से तोर से प्यार हो गे दीपक। अरे बाबा, मतारी कोट मारे चुम्मा। अरे ज्योति, अरे ये ते का बोलत हस? अरे अभी तो तोर उम्र पढ़े लिखे के हे। अरे कहाँ ते प्यार मोहब्बत के चक्कर में भुला हस? नहीं दीपक, ऐसी मत बोल दीपक। जब मैं तोला पहली बार देखेंव दीपक, मोर मन मंदिर बसा हो दीपक। I love you Deepak. हव, ये आलू खाए, अउ ये सुपारी खाए, तो का मैं मुनगा चुचरों? अरे ज्योति, कहाँ ते अमीर घर के बेटी और मैं एक गरीब घर के लइका हूँ। आज ते मोर साथ में अपन प्यार के रिश्ता जोड़ना चाहत हस। अरे तोर मोर प्यार के रिश्ता ये जनम में तो का, अरे सात जनम में नहीं हो सके। अइसे मत बोल दीपक, मैं हा अमीरी गरीबी ला नहीं जानों, मैं तोसे प्यार करथों, जानथस दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे इसको क्या कहते हैं दोस्तों? अरे होंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। अरे होंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। ये टुरा नहीं पट रहा है ना, वो डोकरा को पटा लो। अरे कुछ तो शर्म कर ज्योति। अरे कहत लागे, कहत लागे ठाकुर बलवंत सिंह के बेटी। अरे ये दुनिया का सोचही, देख तो अतका बड़ ठाकुर के बेटी आज एक गरीब नौकर के साथ में प्यार करत हे। अरे तोला तो शर्म नहीं लगे, पर वो समय में तोर बाबूजी के सर कहाँ रही? अइसे मत बोल दीपक, मोला अपन बना ले दीपक। अरे तुम्हारा यादों में हम कितना दिन काटे, अरे तुम्हारा यादों में हम कितना दिन काटे। भगवान की कसम, एकर थोथना ला खसवाहा कुकुर चाटे। ते मोर बात नहीं मानस दीपक? हाँ, नहीं मानों मैं। नहीं मानस? अरे नहीं मानों, कह दो ना। अगर ते मोर बात नहीं मानबे ना, त मैं हमर बाबूजी ल बता दूँ, दीपक का गुंडा भेजे जात हों, दीपक जात हों। गए बुरी भैंस पानी में। वाह रे गधा, कॉलेज करे हे कॉलेज, अउ नहीं हे टुरा कहीं के नॉलेज। टूरी बहुत समय के परेशान करत हे। आला बुलू दीपक, आला बुलू। गधा कॉलेज करे हे, आला बुलू कहे नहीं आय का? अउ हमला एक बार कहे भला, आला मुंशी, हम खप खप ले पोटार के बुलू कहि देबो। अरे तोरे सन ला कथे, अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। मोर देखत म तो तुँहर सरी शिक्षित ले हमर सरी अनपढ़ महान हे। धरम वाला। अरे बड़ा विचित्र लड़की यार, अगर मैं एकर कहना नहीं मानत हों, अगर मैं एकर प्यार कबूल नहीं करत हों, ते अपन बाबूजी ले बता दूँ काथे कि दीपक हर मोर बर गुंडा भेजे रहिसे, और कहूँ एकर बाबूजी ला पता लग गे, अरे वो मोर का हाल कर दिही, एकर कोई पता नहीं है। अरे करों तो करों, का करों? अरे मोला तो कुछ समझ में नहीं आथे। अरे हाँ, पर एक बात जरूर है, अगर ये लड़की के माया जाल में मैं फंस जाथों, अगर ये लड़की के प्यार कबूल कर लेथों, तभी, तभी मोर बाबूजी ऊपर लगाए चोरी के इल्जाम के बदला ले सकत हों। और ते और, एकर बाबूजी के सर ला नीचे झुका सकत हों। अरे नहीं, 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 मोला तो ये लड़की के माया जाल में फंसी जाना उचित लगत हे। अरे चलो, ये लड़की के माया जाल में फंसी जथों। अरे वो ज्योति, अरे वो ज्योति, अरे कहाँ चल देस पगली? अरे आजा ज्योति, आजा। अरे महूँ तोर साथ में बहुत प्यार करथों ज्योति। आजा ज्योति, I love you Jyoti, I love you, I love you, I love you. तेला कहे का पगली? अब मैं यहाँ दे टूरी ल कूदत हे कथों, यहाँ दे पगली आके कूदत हे का? अब पप्पी ले नहीं आबे? दुनिया ये डहन ला पप्पी लेथे, ये डहन ला पप्पी लेथे, ये डहन ला पप्पी लेथे, यहाँ दे पगली यहाँ डहन ला पप्पी लेथे का? ए परा रे पेले लेले वाले, ए परा, कसवा चुचरी, ते दिन भर रात भर चुचरत रबे, एकर का दसा होही बे? ए छोड़ बे, मोर वाले चुचा ले दे। कहाँ जात हस वो? हम ना, हाँ? जागेश्वर भाभी नी, हाँ? टीका घर ओल डौका बनाए जात हों। तके मैं चुकुन में कहाँ पे? जिहाँ जाबे तिहाँ डौका बनाबे ता। तेरे कहाँ के पगली नहीं तो। करंट, करंट लटक जाबे, फालतू बदनाम करबे भैया के। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, तोला कैसे लागथे? कैसे का टूरा? मलटट्टी लागथे। ऐ! ए परा रे चीची बही। एकदम हैंडसम लगथस यार। हाँ, मैं अभी ब्यूटी पार्लर से चलत हे असने। काय? तेरे कहाँ के पगली, खटिया में आना, बत्ती बुझाना, अउ यहाँ पिलहरी कुतरी का स्टाइल मारत हे का? आ झपली, आ तू। अइसे घटकाथों नहीं, बोचकाही नहीं तो। खटिया में आना, बत्ती बुझाना, चल खटिया में लेगथों तोला भी। कैसे हो गइस वो? एला मैं मजाक करत हे कथों, सही में एकर राम नाम सत हो गे। पर कोई बात नहीं दादा, मोर तो जोड़ी हरे, थोड़ा बहुत श्वासों जरूर प्रयास करथों जियाए के। पाँव परत हों माते, हे माते, मैं रानी दहरा में लगभग 6:30 बजे पहुंचे हों, लेकिन यहाँ 60 घंटा के बहुत माते देखे हों, लेकिन तोर टाइप के माते मैं पहली बार देखे हों। मैं तोर नाम के भूखे हों दाई, ते कोन देवी अस वो? अउ का खाबे? तेरे कहाँ के पगली, ये नाटक लगात हे का? रोगहा कुला कुला मारथे का? ओए! ये पर आ रे। कहाँ जात हस रे चटको? छट्ठी खाए जा। अभी ले रे। सब झन मन आके एकदम बैठ गए हो, तोर बर बचाच रहे ती जान ले। वाह, तो जूठा पनीर में नहीं चाटूं? हाँ, तब ये कुई कुई करत रहे ते यार। ओए। ए गाँव के में कोनो ते जानथस रे? कोन अस वो? पुष्पराज। अरे बाप रे। हाँ, मैं झूठे न एकर अक्कल में ठिकाना, न एकर शकल में ठिकाना। अब पुष्पराज झुकेगा ना साला। ले त नाच, झलक दिखा भला। हाँ। चल घर। चल। ए! तेरे कहाँ के पगली, गोठियाल नहीं है। पहले ले ले। अब मुला पेल ढकेल के भगा के पगली नहीं तो। ते मान गेस दीपक? हाँ ज्योति, मैं मान गया हूँ। कहीं धोखा तो नहीं दिस? अरे तोला मोर बात पर विश्वास नहीं का? पक्का? पक्का। वादा हे? वादा हे। अरे सुनत हस ज्योति? हाँ। अरे ते इतना सुंदर दिखथस। हाँ। अरे इतना सुंदर दिखथस, जब मैं तोला पहली बार देखे हूँ, हाँ। पहली नजर में तोर साथ में प्यार हो गिस हे। ऐसी का? हाँ। त काबर नहीं बोलेस दीपक? अरे मोला डर रहिसे हाँ। कि कहीं तोर बाबूजी ला पता झन लग जाए के। ऐसी का? हाँ, सुनत हस ज्योति? हाँ दीपक। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। हाँ। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। हाँ। तुझे मालूम नहीं ज्योति, मैं तुझे कितना प्यार करता हूँ। कर ले, कर ले, कर ले। काबर के ते टूरी के आदत ला जानबेच नहीं करत हस। अउ सुन, मैं बतात हूँ। अरे इस लड़की के होठ में कुछ तो भी थी, क्योंकि लड़की मुस्कुराती थी। अरे इस लड़की के होठ में कुछ तो भी थी, क्योंकि लड़की मुस्कुराती थी। एक बार खड़खड़ा के हंसिस, तब पता चला कि लड़की माखुर खाती थी। सुनत हस दीपक? हाँ। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। ओ। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। अच्छा। भगवान कसम दीपक, तुम बहुत खूबसूरत हो। अरे दुनिया में ऐसा कोई चीज